मला चए थो त न उठ ओॾा न ओठियड़ा पिया मंझ आहोड़न आहा करया लुड़ लाल लुड़कन से लड़ी लेड़ा थिया लाहा हकल हूंगार हाड़े ना हथी की हित बुधम हाणे हज़ारें हथ खयम है वञन पिया हू न कन हा हा न उठ ओॾा न ओठियड़ा पिया मंझ आहोड़न आहा करया लुड़ लाल लुड़कन से लड़ी लेड़ा थिया लाहा पुनल सां पेच रे ॿियो केर पवंदो पेच रे पुठियां पेच रे माना सिवाय पेच जे सिवाय मोहब्बत जे सिवाय नीह इश्क जे पुनल जे पेचरे जे पुठियां केर पवंदो पुनल सां पेच रे ॿियो पवंदो पुनल सां पेचरे ॿियो केर पवंदो पेचरे पुठियां मिरूं मौजूद मार्ग में न महंदा माल के माहा मतां तोखे भुल हुजे त अॻियां वॾे ओहन वारियूं मेहूं बीठल आहिनि न मिरूं फाणींदड़ जानवर अथई मिरूं मौजूद मार्ग में न महंदा माल के माहा न उठ ओॾा न ओठियड़ा पिया मंझ आहोड़न आहा न जातम कोह आयम कोह कायम कोह कोहन ते न ॾिसजे राह राय में हुआ हू रोह जा राहा न उठ ओॾा न ओठियड़ा पिया मंझ आहोड़न आहा करया लुड़ लाल लुड़कन से लड़ी लेड़ा थिया लाहा वरी मौली साहब अञा वक़्ते चवे थो त अंधेरी रात ओझण में उझा आऊं मुझा आऊं अंधारी रात ओझड़ में उझा आऊं मुझा आऊं सजन गॾजे सिज धारा सॼो पट सोजरो साहा न उठ ओॾा न ओठियड़ा पिया मंझ आहोड़न आहा करया लुड़ लाल लुड़कन से लड़ी लेड़ा थिया लाहा न ऊंदाही न अंदेशो न का आधी रही अहमद का शय न अंदेशो न ऊंदाही न का आधी का बि शय कोन्हे छा आहे न ऊंदाही न अंदेशो न का आधी रही अहमद सजण सूहो थियो जंहिंजी सिफ़त यासीन आहे ताहा न उठ ओॾा न ओठियड़ा पिया मंझ आहोड़न आहा करया लुड़ लाल लुड़कन से लड़ी लेड़ा थिया